नवरात्रि आने वाला है, सुनिए दुर्गा माँ के गाना। अपने अपने घर में सब सफाई करिए आप लोग, क्योंकि 9 तारीख को माई आने वाली है। तो मैया के मन भावन सूरतिया सबके दीवाना बनवले बा। अरे सबके दीवाना बनवले बा, अरे सबके दीवाना बनवले बा। मैया के मन भावन सूरतिया सबके दीवाना बनवले बा। बेला चमेला गुलाब बहुरंगा माई के धाम कमकवले बा। माई चरनिया में उहे बयाइल, माई चरनिया में उहे बयाइल, जकरा के माई बोलवले बा। मैया के मन भावन सूरतिया सबके दीवाना बनवले बा। 1 मिनट हो गए ना।